गुलिस्तान न्यूज डोगरी खबरां दिक्खने आह्ले सारे दर्शकें गी मेरी संजीव पराशर आह्ले पासै दर्शको प्यार भरेआ नमस्कार। गल्ल करचै ते जि'यां तुस दिखदे ओ, अलग-अलग थाह्रें पर जेह्ड़ियां छिंजां होंदियां, इ'यां गै में अगर छिंजा दी गल्ल करां, जिला रजौरी, तसील सुंदरबनी ते पंचायत सीहा ते बंदराई ग्रां बिच जेह्ड़ी छिंज होई, पर इत्थै इक खुशी दा पल एह् हा कि इक एह्दे च ऐसा घोल होआ जेह्दे च ग्रां दे लोक बी बेचारे नच्चे। ओह् तां नच्चे क्योंकि इक उस्सै ग्रां दा बच्चा धीरज समोत्रा, ओह् पैह्ली बारी छिंजा घुलेआ। कदें तक ओह् जेह्ड़ा छिंजा नेईं हा घुले दा, और जिस बेल्लै पैह्ली बारी ओह् छिंजा घुलेआ ते जिस बेल्लै उ'न्नै दूए पैह्लवान गी ढाया ते जीत हासल कीती ते सारे लगी पे नच्चन। ते इस्सै वास्तै अगर में गल्ल करना, जि'यां अस युवें वास्तै बी गल्ल करने आं थुआढ़े कन्नै कि जुआन जेह्ड़े ओह् नशे गी अपनांदे न, पर नशे गी नेईं अपनाना चाहिदा। एह् गल्ल जेह्ड़ा धीरज समोत्रा हा, उ'न्नै बी एह् गल्ल आखी ऐ कि नशे कोला दूर रौह्ना चाहिदा, नशे कोला जिन्ना बची सको इन्ना बचना, क्योंकि नशा जेह्ड़ा ऐ ओह् साढ़ा जेह्ड़ा शरीर ऐ इसी खत्म करदा ऐ। और अगर अस नशे कोला दूर रौह्चै ते साढ़ा जेह्ड़ा जीवन ऐ एह् सफल होई जंदा ऐ। तो जोर बी होंदा, जेह्ड़े लोक नशा नेईं करदे उं'दे च जोर बी होंदा। जि'यां धीरज समोत्रा दी गल्ल करचै ते उ'न्नै 1 मिंट कोला बी घट्ट समें लेइयै दूए पैह्लवान गी ढाया। ते साढ़ा खबर दस्सने दा इक्कै मकसद हा कि इ'यां गै जेह्ड़े बाकी युवा बी हैन, उ'नें बी नशे गी नेईं अपनाना चाहिदा। और खासकर जेह्ड़े साढ़े छिंजां होंदियां न, एह्दे बिच जरूर हिस्सा लैना चाहिदा। आओ, तुसें गी में इत्थूं दे किश मंजर दस्सां। इक गल्ल तुसें में सनाई ना अज्ज, पैह्ली बारी बच्चा अज्ज मैदान दे बिच आया ऐ, पहलवान ऐ ना धीरज समोत्रा। एह् में आखेआ कि भाई अपने इक मिंट भाई पहलवान अजय कमोच, सारे पहलवान दिक्ख लो, साढ़ा बच्चा कदें छिंजा नेईं घुले दा ऐ। अंत तो सोचो अपने पहलवान दी इन्ने ज्यादा तारीफ कीती ऐ, नेईं, एह् कदें छिंजा घुलेआ बी नेईं ऐ। लेकिन लोकें दी ख्वाहिश ऐ, अस बी चाह्न्ने आं कि अस बी इक होशियार बंदा उत्थों त्यार करचै। एह् धीरज समोत्रा, इं'दे कन्नै मुकाबला विशाल अखनूर। नीरज जी, सारें दा आशीर्वाद लैना, एह् कोई पहलवान नेईं ऐ, एह् साढ़ा बच्चा कदें निं कदें अज्ज पैह्ली बारी अज्ज इसी फोर्स कीता, ते अज्ज मैदान दे बिच। बहुत बढ़िया, सारें दा आशीर्वाद लैना, सारें दा आशीर्वाद लैना। आई रितेश, मैं 1 घंटा पैह्लें थुआढ़ा नांऽ लिखेआ सी। थोड़ी शर्म करो। लोकां ने अज्ज दशहरा भी मनाना है। हर कोई थोड़ी समझ रखो।